पूत कुंता जी रो फर्ज। फर्जाना। पांच भाइयों रो आज्ञाकारी। अरे। पकड़ सिंहों ने जाऊं शिकारी। शिकारी। धनुष कमान ले वनखंड जातो। जातो। जीवा जूंडा में दर्शन पातो। पातो, पातो। राजा अर्जुन कहे, अरे। जण टाइम में धनुष कमान ले, ले। शिकार जातो जंगल में। अरे। कई जीवों रा मारे दर्शन देता। देता। भागा मृगों लारे बाण नी वायो। वायो। खाली हाथे घरे कदी नी आयो। नी आयो। राजा अर्जुन अरे। के शिकार जातो वण टाइम कदी पाछो खाली हाथे घरे नी आयो। नी आया। क्योंकि वे तो बाण रा बहुत जबरदस्त बावणिया रहता। रहता। हाँ, मर मर करता मरगा मरता। मरता। आपो ही आय पगों में पड़ता। पड़ता। हुड़मो वणियो नी लारे रहती। रहती। राजा अर्जुन के जण टाइम में शिकार निकलतो। निकलता। जणे लारे लारे हुड़मो नोम री एक वणियोणी हती। हती। वा बळतो रो सोणो रो मस करे ने वही लारे लारे जंगल में आवती। करबो रे वास्ते। अरे सा, हुड़मो वणियोणी लारे रहती। रहती। लोग कहता हुड़मो उर्जण सूं भेटी। भेटी। माई सो माई, बाई सो बाई। बाई। हुड़मो ने जाणी थी कुंता माई। माई ओ माई। लोग एक मारी संख्या धारी। धारी। हुड़मो ने जाणी थी जरणी मारी। मारी ओ मारी। अणसत धर्म ती डाली जो मारा ओंबा। ओंबा। राजा अर्जुन कहे, अरे। के भगवान ओंबो उगीन तो तैयार वियो। वियो। हमें वो एकदम ओंबो डाली जे ने तैयार वे, वे। माथे मोर पपोया बोले। बोले। तो मैं जाणूं थोड़ो घणो मारे मांय सत है। है, कैरियो भी लागे तो। अरे सा, अतरो क्या तो पगजी टाइम है, ओंबो एकदम डाली जे ने तैयार वियो। वियो। माथे मोर पपोया बोले। बोले। सूमटा बोले। बोले। तो राजा अर्जुन के भाई मारो वारो तो उतरियो। उतरियो। अबे सहदेव जी आप आओ। आवो, माथे खीसर लावो हमें। अरे सा, तो कई तो देखो सहदेव जी आपरो सत भागे। भागे। और कड़ी देव सभा। सुना दे जरा कोनी। सतरा वायक मारा सतगुरु भागे। भागे। जुगो जुग पांडवों ने शरणों में। राखो, राखो।